बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। मस्तूरी विकासखंड के 3000 के आबादी वाला ग्राम पंचायत निरतू म 500 ले जादा शौचालय आज भी आधा अधूरा हे। एमा ले कुछ लोगन मन तो खुद के पैसा लगा के निर्माण कराए हे, त कई लोगन ल उकर मजदूरी के राशि घलो अब तक नइ मिले हे। निरतू के ग्रामीण मन ल ग्राम सचिव कहिस के अगर गुणवत्ता के साथ जल्दी शौचालय के निर्माण करवाना चाहत ह, त तुमन खुद के रुपया खर्च करके निर्माण करा सकत हव। बाद म शासन कति ले 12,000 के राशि खाता म आ जाही। ग्रामीण मन के शौचालय के निर्माण ल 2 बछर होवइया हे, फेर लागत राशि अब तक नइ मिल पाए हे। भारी संख्या म पहुंच के ग्रामीण मन ए शौचालय निर्माण अउ मजदूरी भुगतान कराए के मांग ल लेके बिलासपुर कलेक्टर, पुलिस अधीक्षक, जिला पंचायत सीईओ, एसडीएम, जनपद सीईओ के अलावा सीपत थाना प्रभारी ल लिखित म आवेदन देके कार्यवाही के मांग करे हे। फेर अब तक के ए मामला म कोई भी कार्यवाही नइ होए हे। सरकारी के रेट म, सरकारी रेट ल तो जानते हे तुमन सब झन, नहीं त 70 रुपया के रेट म दे हे, अउ 20,000 पातेन, तेमा के 7,000 पाए हन, ते कोई पैसा हे का बतावा? 10,000 पा जातेन, ओतकेच हमर बहुत हे। बेरा होथे कहिके नून मिर्चा चटनी ल खा के गेन, त आज इसने करही कहिके थोरे गे हन हमन कमाए बर। अउ हमन तो गरीब आदमी हन। 167 रुपया हावे ओखर रेट ह। अउ मिले का तुमन ला? 70 रुपया म रेट म दे हे। अच्छा। आई? मतलब 100 रुपया कम म दे हे। आई, लेवा ना, भला 100 रुपया दे देती, तहो हमन पावा रहतेन। त 70 रुपया रेट ह, कते के बता, 2 महीना ले चले छे। अच्छा। तुहरे घर? हाँ, हमरो घर के मिस्त्री रहिस हे, हमू मन रेजा रहे हन। अच्छा, साथ में। साथ में रहे हन, हाँ। ठीक। का भैया, का मामला हे? ये सेफ्टी वाला हे। हाँ, का हो गया बताओ। सेफ्टी ला आइस शुरू, तो बोलिस कि जेकर मेर ईंटा हे, कौन आइस? कौन आइस? साहब मन आइस, इंजीनियर मन, सेफ्टी वाला। हाँ। वो मन कहिस कि जेकर मेर व्यवस्था होही। हाँ। तेमन या तो प्राइवेट बना लेवा या संस्था से जो आथे पैसा 12,000, वो पैसा से तुमन के बनही। तो हमन कर व्यवस्था रहिसे तो सचिव बोलिस कि तुमन अपन करा हवा व्यवस्था, तुमन बनावा, तुमन 12,000 के हकदार रही। ऐसे बोलिस। आज मने सन 2015 के बने सेफ्टी हमर, अब ये 19 हो गई, अभी तक के हमन ला 1 रुपया नहीं। 4 साल। हाँ। कै आदमी हे वाला मत? एमा तो रहेला आठ झन के हे। आठ आदमी। एक मोहल्ला के? एक ही मोहल्ला के हे सब? नहीं, बंगला भाटा के भी हे एक आदमी, मोहर के। और मैं भी मिस्त्री हूँ, मोहर के ला भी मैं बनाया हूँ और अपन ला भी बनाया हूँ।